पुरान खंडेहर किला में एगो तांत्रिक खजाना खातिर यज्ञ करत रहले। ओहिजा आवे वाला हर आदमी घोड़ा के हुंकार सुन सकेला, जवना के चलते तांत्रिक डेरा जाला। बाकिर ना त घोड़ा लौकत रहे ना आदमी। जब वो अदृश्य आ अनजान शक्ति ओहिजा आवेला त यज्ञ के आग बुझा जाला। तब वो अनजान शक्ति तलवार लेके ओ तांत्रिक का ओर बढ़ेले आ ओकरा पर बहुते जानलेवा हमला करेले, जवना के चलते उस तांत्रिक के मौत हो जाला। अब तक खजाना के लालच में हजारों लोग के जान गवा चुकल बा। आज के कहानी में हम ऐसने एगो सच्चा घटना के बारे में बताए। आज भी दुनिया आ अपना देश भारत में ऐसन कई गो खजाना बा जवन आज भी जमीन के नीचे दफन बा। बाकिर मानल जाला कि ऐसन खजाना शापित होला जे अतीत के करिया रहस्य आ दुष्टात्मा के अपना साथे दफनावल राखेला। जब आदमी ऐसन खजाना से छेड़छाड़ करेला तो उ एह शापित खजाना से दफन दुष्टात्मा के शिकार हो जाला। ई कहानी हर रत्नागिरी के मल्हार किला आ ओहिजा रहे वाला 4 गो आवारा दोस्तन के जे ओ किला के खजाना पावे के चाहत रहे। एक बेर तीनों दोस्त असलम, दुर्गेश आ अनुराग अपना दोस्त नाजिम के साथे ओही किला का लगे जुआ खेलत रहले। बाकिर जैसे हर बेर ही तीनों दोस्त अपना दोस्त नाजिम का साथे जुआ हार जाले, जवना के चलते असलम के नाजिम से 15,000 रुपया के कर्जा मिलेला। नाजिम ओकरा से जल्दी पैसा देवे के कहेले। पर असलम ओकरा से वादा करेला कि उ पूर्णिमा के रात 15 दिन बाद आपन पैसा वापस कर दी, काहे कि उ ओह रात खजाना लेबे वाला रहे। खजाना खोजे में एगो बाबा के मदद करे के रहे। उ बाबा चलत चलत खजाना के सटीक निशान खोजत रहले। नाजिम के नाम से जानल जाला। असलम, दुर्गेश आ अनुराग के बढ़िया दोस्त ना रहले, लेकिन सबके एके आदत के चलते चारों के मुलाकात भई। नाजिम कहता कि हमरा खजाना के जाल में ना पड़े के चाहिए, तू तब बस 15,000 रुपया ही दे दे। बाद में तीनों के इशारा पर नाजिम ओ किला में जाए के तैयार हो गए। अगला दिने चारों दोस्त एगो बाबा के लेके मल्हार किला खातिर रवाना हो गईले। चारों लोग के ई ना मालूम रहे कि एकरा खातिर केहू के केतना पैसा देबे के पड़ सकेला। सभे मल्हार किला का लगे पहुंच जाला, जहां 14वीं सदी के खजाना दफनावल गईल रहे। ओ बाबा के सोना के सिक्का से खजाना प्रकट होला। वो सिक्का बाबा के सपना में देखावल गईल रहे। बाबा के उस सिक्का ठीक ओही जगह पर मिलल जवना जगह उस सपना में देखले रहले। ओ घड़ी ओ खजाना के सभे बाहर ना निकाल पावत रहे, काहे कि खजाना निकाले खातिर सही आ अनुकूलित समय आ मुहूर्त के जरूरत रहे। बाबा पूर्णिमा के रात में खजाना निकाले के सही समय तय कर देले। सब लोग वापस आवे लागेला। तब अचानक एगो लड़का के पीछे से तलवार से हमला हो जाला। पीछे मुड़ के देखल जाव त केहू ना लौकत रहे। लड़का बच जाला। वो बहुते घबरा जाला। जात घड़ी बाबा और किला के खजाना के बारे में सबके बतावेले कि 14वीं सदी के दुनिया के सबसे बड़ खजाना चुनार नाम के किला में रहे, जवन दिल्ली के लगे कहीं ना कहीं रहे। यहाँ जब राजा के मौत हो गई तक खजाना अबूरी किला दोनों जमीन के नीचे दफन हो गई। दौड़ बाबा आगे बतावत बाड़न की जब कवनो चीज भा कवनो खजाना 500 साल ले दफन रह जाला त उ एक जगह से दूसरा जगह चले लागेला।
चुनार किला के खजाना के संगे भी ऐसने भइल बा। उ खजाना ओहिजा से मल्हार किला में चहुक गइल बा। बाबा कहतारे कि हमनी के अगिला पूर्णिमा के रात में खजाना बटोरे खातिर यहाँ आइब जा। सबके मालूम रहे कि रात में जे मल्हार के किला के भीतर जाला उ कबो वापस ना आवेला। बाकिर बाबा और लोग से कहेले कि जबले हम बानी तबले रौरा सभे के डेराए के कवनो जरूरत नहीं थे। हमरा छोड़ के केहू तोहरा के नुकसान ना पहुंचा सकेला। बाकिर ई साच रहे कि जे रात में ओ किला में गई हूँ कबो ना लौटल। अगिला पूर्णिमा के रात में बाबा चारों लइकन के संगे बाड़े। ओही घड़ी सब केहू देखलस कि चुनार किला के बोर्ड ओहिजा पड़ल बा। चुनार किला के बोर्ड कैसे पहुंचल मल्हार किला। बाबा सबके दू गो तरीका बतावेला कि खजाना खोजल जा। अगर कवनो लाल बत्ती लौकत बा त समझी कि खजाना एहिजा बा। भाग कहीं सिक्का के टिंकी सुनाई देत बा त समझी कि खजाना ओहिजा नहीं थे। एकरा बाद चारों लोग खजाना के खोज में किला के चारों ओर पसर गई। बस तबे बाबा अनुराग के रोक देले आ लौटत घड़ी कहेले कि पश्चिम दिशा में जाइब त पियू मिल जाई। ओहिजा से पानी ले आवे के पड़ी जवना के पूजा में जरूरत हुई। ए तरह चारों लोग अपना काम में लागल हो जाला। तब नाजिम के एगो कमरा से लाल बत्ती आवत देखलस। नाजिम के दिमाग में लालच आ गईल आ उ बिना केहू के बोलवले ओ लाल बत्ती के ओर चल गई। तब नाजिम के ओहिजा एगो कंकाल लौकत बा जवना से उ रो गई। यहाँ अनुराग पानी लेबे जात रहे। ठीक ओही घड़ी एगो शैतान ओकरा पर पीछे से तलवार से हमला कर देला। वैसे भी अनुराग ओ हमला से बच जाला। खजाना खोजत धर्मेश के एगो पुरान बक्सा लौकत बा। धर्मेश और डिब्बा पर कान लगा के सिक्का के टिंटिकार सुनत बाड़े। फिर सिक्का के टिंकार सुनत बाड़े बाकिर तब उनकर कान और डिब्बा से चिपक जात बा। बहुत मेहनता बल लगवला के बाद धर्मेश चल जाला लेकिन उनकर कान ओही डिब्बा में अटक जाला। ओकर चिल्लाहट सुन के असलम और नाजिम ओहिजा आ जाले। आ ई सब देख के उ लोग खजाना छोड़ के ओहिजा से निकले के कहेला। एही बीच अनुराग के एगो घड़ा लौकेला। पानी भर के लवट आवेला। फिर शैतान ओकरा पर फिर से हमला करेला। अनुराग पूरा तरह से ओ शैतान के चंगुल में फंस गई रहले। असलम दौड़त घड़ी एगो छेद से लाल बत्ती आवत देखत बा। असलम खजाना के लालच में ओ छेद में हाथ डाल देत बा। ओकरा हाथ में सिक्का भी आवेला लेकिन ओकर हाथ भीतर केहू पकड़ लेलस। उ आपन हाथ ना निकाल पवले। तब शैतान ओकरा के मारे खातिर आगे बढ़ जाला। तब आशलम के चीख निकलल। चीख सुन के धर्मेश आशलम के पास पहुंचतारे। बाकिर इहो ओकर हाथ निकाले में नाकाम हो जाला। धर्मेश दौड़ के बाबा के लगे जाके मदद मांगेले लेकिन इबाम उनका साधना में लीन हो जाला। उ धर्मेश के बात ना सुनलस। तब अनुराग भी ओहिजा पहुंच जाला और धर्मेश और अनुराग जबरन असलम के हाथ निकाल लेला। जवना के चलते हाथ बहुत घाही हो गई। खून निकलत रहे। तीनों लोग किला के फाटक के ओर दौड़न। तब बाबा ओ लोग के रोक देला। उ लोग के सब सच्चाई बतवनी। हम तोहरा के खजाना पावे के सही तरीका ना बतवनी की अगर सिक्का के रोशनी में डाल दी त सगरी खजाना ओहिजा आ जाए। आ ओ सिपाही के भूत के खुश करे खातिर हम ओकरा के तोहार सगरी खून दे देहले बानी। अब हमरा के उ खजाना मिले से केहू रोक नइखे सकत जहां तक ओ खजाना के भूत तक ना रहे। तीनों घायल होखला के चलते धोखेबाज ओ बाबा के कुछ ना क पवले।
जब तीनों लोग आपन जान बचावे खातिर किला के गेट के ओर जाला तब पहुंचे से पहले गेट अपने आप बंद हो जाला। अब तीनों लोग ओ किला में बुरी तरह से फंस गए रहे। तब प्रेत तीनों के मारे खातिर आगे बढ़िला। साथे साथे बाबा अपना साधना से ओ सिक्का के अधिग्रहण करके लाल बत्ती में डाल दिए। जवना के चलते सब खजाना बाबा तक पहुंचता। तब खजाना से एगो तेज रोशनी निकलेला, जवना के चलते बाबा के आंख निकल जाला अवुरी उनुकर पूजा में बाधा बन जाला। जेकरा चलते प्रेत ओहिजा आके बाबा के जेल में डाल देला। आ बाबा के मारे लागेला। बाबा के चिल्लाहट तीनों के सुनाई देला, जे तीनों से मदद मांगत रहे। तीनों लोग अब वो धोखेबाज बाबा के बात में ना पड़े वाला रहे। तीनों लोग बाबा के बात के अनदेखी करत किला के दीवार से आगे बढ़े के फैसला करेला। काहे कि किला के दरवाजा पहले से बंद रहे। टिकरी एक दूसरा के मदद से किला से बाहर निकले में कामयाब हो जाला, लेकिन सिपाही के भूत अभी भी ओ लोग के पीछा करत रहे। तीनों लोग भाग के इतना थक गईल रहे कि उनकर हिम्मत हार गईल रहे। तीनों लोग थक के वहां गिर गईले। तब तीनों लोग कामरा के सामने पुरान खंडहर निहन देख ले। ओहिजा गैला का बाद तीनों लोग लुका गईल आ सबेरे आवे के इंतजार कई। उनका लगे कुछ सिक्का रहे, जवन ओही खजाना के रहे। अनुराग असलम के डांटत बाड़े की अगर हमनी के खजाना के लालच में ना गिरब जा तब आत्मा हमनी के पीछे ना चली। ओ लोग के लागल की ओहिजा आत्मा ओ लोग के पीछे ना चली। तब तीनों लोग के एगो घोड़ा के हुंकार सुनाई देला। उ प्रेत आत्मा अभियो ओ लोग के खोजत रहे। कुछ समय बाद घोड़ा के आवाज सुनल बंद हो गई। ऐसे तीनों के लागल की खतरा टाल गईल बा। अभी तक असलम धर्मेश के फोन पर केहू से चुपके से बतियावत सुनत बा। असलम जब धर्मेश से पूछेले त धर्मेश ओकरा के कुछ ना बतावेले। ए बात पर दोनों जने में झगड़ा होखत बा। बस तबे अनुराग ओहिजा पहुंच के लड़ाई के शांत कर देला। आधा रात के जब अनुराग होश में आवेला त ओकरा ओहिजा असलम और धर्मेश ना मिल पावेला आ ओ लोग के खोजे लागेला। बस तब धर्मेश चईल हालत में एगो पेड़ से गिर जाला, चाकू मार देला। कुछ सिक्का खातिर असलम के तबे नाजिम ओहिजा आवेला, काहे कि धर्मेश उनुका के बोलवले रहले सिक्का से आपन कर्जा चुकावे खातिर। बाकिर अब देर हो गईल रहे। तब नाजिम के असलम के चिल्लाहट सुनाई देला। असलम के एगो जवान के भूत मार दिहल गई। प्रेत अपना लाश के धर्मेश अवूरी अनुराग के लाश के लगे ले आवत रहे। नाजिम भाग के एगो पेड़ के पीछे लुका गईले। प्रेत खजाना के सिक्का लेके वापस चल गई। सब खजाना वापस अपना जगह पर पहुंच गई रहे। जवन आजुओ बाद दुनिया के सामने ओ बाबा के संगे तीनों दोस्त के मौत अब तक एगो रहस्य बनल बा नाजिम के छोड़ के।